जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो में। आशा हे आप सब झन स्वस्थ मस्त बढ़िया हो, हमन भी अच्छा संगवारी हो। बस एदे छत आए रहे मैं हा, मैं ब्लॉग तो शुरुआत हो गए मोर सुबह कन कर रहे मैं हा। तो सुबह मैं करे हों में हवय कि का बोलथे, अतना जो तैयारी हमन कुछ कहीं खरीदारी करत रहे हन, है ना। अउ आज सुबह बनाए हन रोटी उटी। तो हमर यहाँ मतलब भाभी जी के गोद भराई होने, मतलब कि बेबी शावर इसे कुछ मनाथन ना, तो मतलब कि सातवां महीना में होथे संगवारी, सातवां में भी, नौवां में भी। तो हमर यहाँ सातवां में, मतलब नॉर्मल भाषा में बोला जाए तो सधौरी खवाथे, वैसी मतलब वैसी कुछ बोलथे। अउ बहुत से नाम हे एकर, गोद भराई बोल देथे, बेबी शावर, है ना। तो वही टाइप के हरे, तो सिंपल तरीका से मनाबो, मतलब कोई मेहमान वगैरह तो नहीं आए, मतलब हमर यहाँ भाभी मन कोती नहीं चलय, तो मन नहीं आन बोलत रहिसे, पता नहीं। हमन मतलब फोन लगाए रहेन अपन तरफ से कि कोई आहू करके, तो मन नहीं बोलिसे, तो फिर वही तो हमन सिंपल से इसने नॉर्मल तरीका से मनाबो। तो आज ओकरे बर ना हमन ह कल जल्दीबाजी में नहीं बने, कहाँ बनही, इसे करके आज कुछ कुछ रोटी बनाए हन, तो ओकर मैं छोटे से वीडियो बना रहे हूँ संगवारी हो, है ना। तो एड करहूँ, मैं ह डालहूँ वीडियो ला, आप मन देखहू कैसे का बोलथे, फिर बने रहो ब्लॉग में आज भी कल भी। तो फिर कल संडे हरे, हमर पति देव भी आही, मोर छुट्टी भी खत्म हो गया, अब मैं भी रायपुर जाने वाला हूँ संगवारी हो। कल हे अउ आज हे, मतलब फिर सोमवार के मैं रायपुर चले जाहूँ। तो चलो वीडियो ला मैं लगात हूँ रोटी वाला, इसमें छोटे से क्लिप हे, आप मन देखो संगवारी हो। ये देखा संगवारी हो, हमर घर रोटी बनत हे, वह का तैयारी चलत हे, अउ बाद में पता चलही। ए हरे नमकीन, ए दे ना माँ, ए दे रोटी सेकत हस। हाँ। ए दे अभी डालिस, शुरू डालिस अभी। देमा निकालही, निकले के बाद दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। खोवत हे मम्मी ह, अभीच्चे डालिस जस्ट, ए दे शुरू हे। त सब रोटी पीठा काबर बनत संगवारी हो, ब्लॉग में बने रहू ना तब पता चलही, इसे नहीं पता चले। अचानक से तो इसे नहीं बनाए कोई, है ना, कुछ कारण रहिथे त बनाथे। तो फिर देखो काबर बनात हन हमन ह। ले निकल गिस, पहले या डाले रिहिस ते ह नमकीन हरे संगवारी हो, करे त अच्छा दिखत करिया करिया पक पक ले। ये दे, एक बार में इतना सारा निकलिस, फिर से डालही माँ ह, ये दे। देखो, चूल्हा में बनाए में मजा आथे ना। गैस में बड़ ज्यादा खप, मैं एक बार बनाए रहे हूँ माँ गैस में। एक ही घूमे ल गे रहे ना, मन तनी बनाए रहे हूँ। डॉक्टर भैया मन करा गे रहे ना, बनाए रहे हूँ। ये दे दूसरइया ऑर्डर आ गया, अभी तो एक बार ऑर्डर आई ना। थोक थोक। ये दे, इतना सारा निकल गए है, ये दे। यहाँ पे पेठा बर कटाए संगवारी हो, लंबा लंबा, थोड़ा दूसरा देख सकता। और कुछ कुछ ऐसे टाइप के भी है ये दे। और लंबा तो ये दिखते छे ये दे, लंबा वाले है। तो दो प्रकार के कटाए नमकीन, ये दे अतने बचे, एक बार बस वही सेकाए वाला ये हरे, ती बार अउ डलाए हवे। और ये हरे पेठा, नमकीन पेठा अउ काय कथे मामला बनत हवे तेला काय कथे, पोपची ना, तीन ठो बनत हे, मतलब इसने वाला, मतलब आटा वाला सामान में दे, सूखा वाले कुछ चीज में, है ना। ओतके बस तो बनही का मांगता है, नहीं बना, तीन ठन ना। देखो संगवारी, ये हरे पोपची, अभी सेकाए नहीं हुए, ये अभी बेलई से जस्ट गेहूं आटा के। अब ये ह तो मैदा के, ये ह पेठा मैदा के, गेहूं आटा के, ये दे। अभी सेकाए नहीं हे ये ह। अभी मतलब अलग-अलग डब्बा में भरबे। हाँ, डब्बा में। यही अब्बड़ अकन बनिस ना पोपची। पाग रख धरेन तेकर सेती होइस होही। पाग धरेन त बड़े-बड़े ज्यादा दिखत, है ना? ओके, पेठा हो गयो। देख चुके हो ना संगवारी हो वीडियो में, तो ऐसे ही ज़्यादा कुछ नहीं बनाइस हे, नमकीन हे अउ का बोलथे पेठा हे अउ का बोलथे ओला मैं भुला जात हूँ, पोपची इसे कुछ बोलथे, माँ मन बताथे, है ना। तो वैसने कुछ बनाए हे इसने छोटे से। और बने रहो ब्लॉग में संगवारी हो, तो आप मन ला कल के मोर ब्लॉग में आप मन ला देखे बर मिलही, संडे रही कल। तो भाभी के इसने नॉर्मल से जैसे भी मनाबो ओला, तो मैं आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ जितना बन पाही मोर से, है ना। ठीक है संगवारी हो, तो मिलबो कल एक नया ब्लॉग के साथ। तो बने रहो ब्लॉग में। कंटिन्यू। आज बर ब्लॉग ला मैं ह इही मेरन एंड करत हूँ, तो कल नया ब्लॉग के साथ मिलबो संगवारी हो।